అందరికీ నమస్కారం. శ్రీమాత్రే నమః. వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. 108 దీపలక్ష్మి దేవతల స్తోత్రము 19వ స్తోత్రము. ఓం హ్రీం శ్రీం హ్రీం కీర్తిలక్ష్మీ దేవ్యే నమః. కీర్తిలక్ష్మీ నమస్తుభ్యం आदिमूला प्रियेश्वरी. कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः. कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी. कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः. कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी. कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः. कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी. कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः. कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी. कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः. कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी. कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः. कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी. कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः. कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी. कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः. कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी. कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः. कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी. कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः. कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी.
कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी देव्ये नमः। कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं आदिमूला प्रियेश्वरी। कीर्तिं देहिं शुभं देहि शोभनं देहि मे सदा।
హ్రీం శ్రీం హ్రీం కీర్తిలక్ష్మీ దేవ్యే నమః. కీర్తిలక్ష్మీ నమస్తుభ్యం ఆదిమూలా ప్రియేశ్వరీ. కీర్తిం దేహిం శుభం దేహి శోభనం దేహి మే సదా.